माता जी री। राजस्थान सपूतां री धरती है, राजस्थान सूरवीरां री धरती है, राजस्थान सतवादियां री धरती है। इरे कारण ही तो अजै राजस्थान में सत रो पोरो बेवे। क्यों कि आपां अजै भी उण सतवादियां री बातां, उण दानवीरां री बातां, उण सूरवीरां री बातां अंजस रे साथे सुणां और सुणावां। आपां ने एक गौरव री अनुभूति हुवे कि आपां रा पूर्वज एड़ा होया। मैं आपने कई बार वो बात निवेदन करी कि लोग चारण साहित्य रे प्रति किसी भी धारणा राखे, मैं आ नी कहूं कि वो उणरो व्यक्तिगत निर्णय है, लेकिन चारण हमेशा इस सिद्धांत रा समर्थक रह्या कि म्हे मगर रा मोरिया, काकर चूण चुगंत, रुत आयां बोलां नहीं तो हिया फूट मरंत। म्हे मगर रा मोरिया, काकर चूण चुगंत, रुत आयां बोलां नहीं तो हिया फूट मरंत। कि अगर म्हे मौके माथे नहीं बोलां सही सही, तो म्हारा आफरो हो जावे, हियो फूट र मर जावां। इरे वास्ते सत्य ने दबार बैठ नहीं सकां। जका लोग निकृष्ट होया, जका लोग गया बीता होया, उन्हें चारणां निशंक गया बीता कह्या। वो परिणाम री परवाह नहीं करी कि आवण वालो परिणाम कांई वेला, उणारे साथे कांई सलूक वेला, लेकिन नहीं, वो निकृष्ट ने निकृष्ट ही कह्यो, निकृष्ट री वो खुलेआम निंदा करी। और जको वरेण्य हो, जको आपरे जीवन मूल्य माथे जीवण वालो, जके आपरे पूर्वजां रे थापित सिद्धांतां माथे निडरता, अडरता और अडगता रे साथे चालिया, उणारी चारणां दिल खोल और प्रशंसा करी और वो प्रशंसा माथे म्हाने अंजस है, वो निंदा माथे भी म्हाने अंजस है, वो प्रशंसा माथे भी अंजस है। कई लोग कहवे कि चारण केवल जाति विशेष रा प्रशंसक है, नहीं, चारण केवल जीवन मूल्यां रा प्रशंसक है, चारण केवल सही बात रा प्रशंसक है। सही बात अगर वो देखी तो वह मन माठो नहीं कियो, वो मन काठो नहीं कियो, बड़ी उदारता रे साथे कही कि म्हे मगर रा मोरिया, काकर चूण चुगंत। दुरसा जी आढा इरे वास्ते तो आपरे बेटे ने मना कर दियो कि भाई किसना, अगर मेह वेलो तो वेरी बात बटाऊ निश्चित रूप में केवेला। प्रसंग चाले कि एक बार भीमा जी आसिया जो आपरे समय रा बड़ा दानवीर हा, मैं एक दिन उणारे विषय में भी आप बात साझा करूं, बड़ा टणका दानवीर हा और महाराणा अमर सिंह जी पूरे लवाजमे रे साथे उणारे उठे भोजन करने पधारिया। दुरसा जी आढा उणारी दानवीरता हूँ, उणारी उदारता हूँ, उणारे मानवीय गुणां हूँ बड़ा प्रभावित होया और उणारी प्रशंसा करी। दुरसा जी आपरे समय रा बहुत बड़ा चारण। उणारे बेटा किसना जी ने आ बात थोड़ी यूं अड़ोप में लागी कि आप इतना मोटा चारण हो, एक साधारण चारण री कांई प्रशंसा करो। तो दुरसा जी कितो यूं हृदय स्पर्शी दूहो कह्यो कि भाई किसना, मेह वेला वेरी बात बटाऊ केवेला, आपां रोक नहीं सकां। किसना संसारो कहे बूठां मेहां वत्त, अरे भीमे नूं कहतां भलां तूं मोनूं बरजे मत। इरे वास्ते चारण तो सही रा सही कहणा, गलत रा गलत कहणा। अब आप भले उन्हें प्रशंसा मानो, भले आप उन्हें निंदा मानो। मैं आ बात आपने बिल्कुल आ बात स्पष्ट कर दूं कि मैं वो सगळी बातां आपको साझा करूंलो, जकी चारणां निकृष्टां री निंदा में कही है और जकी चारणां उत्कृष्ट रे वंदन में कही है। मैं ई बात री ज्यादा परवाह नहीं करूं, क्योंकि कई लोगां ने बड़ी असहजता महसूस हुवे कि भाई आप ए बातां मत बताओ, आप केवल चोखी चोखी बातां बताओ। नहीं, जका लोग गया बीता होया, जका लोग निकृष्ट होया, उन्हें निकृष्ट ही केवेला लोग। इरे वास्ते आप उन्हें सहजता हूँ लेवो। अगर आपने प्रशंसा प्रिय लागे तो आपने निंदा सुणने री भी आपणे मांय होणी चाहिए कि नहीं, जका लोग गलत है वो गलत ही रहे। मैं आज आपने एक बड़े गिरवे जोग किस्से हूँ आपने परिचित करा रियो हूँ। शेखावटी, खाटी हुआ। तो शेखावटी में एक ठिकाणो कणवाई, लाडखानी शेखावतां रो ठिकाणो है। और उठे रा ठाकर फतेह सिंह, रतन सिंह जी, खंगार सिंह जी, बड़ा दानवीर होया, बड़ा वीर होया। कवियां ने वो ही आदमी प्रिय है जको उणरो हृदय हूँ सम्मान करे। हृदय हूँ सम्मान नहीं करे, वो कवियां ने कोई वो आदमी हूँ ज्यादा लेणो देणो कुछ नहीं है। एक बार थळी भांके रा मुंजासर गांव रा बीठू उदय राम जी घूमता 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 आपरे घोड़े रे माथे सवार होएड़ा और कणवाई पूगा। कणवाई रा वे टाइम में ठाकर हता खंगार सिंह जी लाडखानी, और खंगार सिंह जी रा पिता रतन सिंह जी भी बहुत बड़ा उदार होया, और दादा फतेह सिंह जी भी बड़ा उदार होया। रतन सिंह जी रे विषय में बहुत एक टणको दूवो प्रसिद्ध है। कणवाई कोटां सिरे न रावां सिरे रतन, कवि आयां आदर करे, उत जाझा करे जतन। वो आगलो दूवो है कि रतन कहे फतमाल रो, तो घोड़ां पाखर घाल, आज दिया सो ऊबरिया। अरे किसो भरोसो काल, काल कुण दीठो? काल करे सो आज कर, और आज करे सो अब, पल में परले होयगी, बहुर करेगो कब। इण वास्ते वो ठाकर कोई ज्यादा उधार नहीं राखता, करणा है सो कर लेवो काले केसां काम। पछे बुढ़ापे में कईं नहीं है। इण वास्ते वे दिल खोल र बात करता। और चारण कवियां वे एड़े उदार मनां री, एड़े मोट मनां री दिल खोल र प्रशंसा करी। तो उदयराम जी घूमता घूमता कणवाई पूगा खंगार सिंह जी रे अठे, और अमल रा मोटा बंधाणिया, दिन री हथाई होई, जाजमा ढली, साहित्य री, संस्कृति री, इतिहास री बड़ी रोचक रोचक बातां उदयराम जी वांने बताई। श्याम रा डोकरो सूता और वो तो ई बात रा समर्थक हा के भर होका कर डमरा, अरे मत कर धोखा मन, पूरण वाळो पूरसी तने अमल तमाखू अन्न। भर होका कर डमरा, मत कर धोखा मन, तने पूरण वाळो पूरसी वो तो अमल तमाखू अन्न। अबार तो अमल भी निंदनीय नशो है, तमाखू भी निंदनीय नशो है, होको भी निंदनीय नशो है, आपने यूं परिया रहणो चाहिए। लेकिन वो मध्यकाल री बातां, वो टाइम लोग होके ने एक रईसी रो प्रतीक मानता, अमल ने एक रईसी रो प्रतीक मानता। इण वास्ते तो अमल री प्रशंसा बहुत लोकां दूहा कह्या, मैं वो अबार आप हूँ साझा नहीं करूँ। तो आधी रात री डोकरे रे बायड़ जागी, यानी नशे री मन में इच्छा हुई, बायड़िया मरण लागा। जणे वो कणवाई रा जका हाजरिया हता ठाकर साहब रा, हजूरी, वांने हेलो कियो रे छोरा, छोरा। अबे वो हाजरिया भी जाणता कि बाजीसा आ गया और बैठा है, हमें बाजीसा रा रोजीना रो ई काम है। हमें होको भरणो तो आप आपे ही उठ भर ले, म्हे तो दिन हैंग घणी सेवा करां, हमें रात रा म्हाने पड़ण दो। और कुछ वे वांरी घणी परवाह ही कोनी करता। लेकिन ठाकर तो वांरा चरणां रा दास हा। सीकर राव राजा जी कह्यो, चारण तणो रहे सो चाकर, सो ठाकर संसार सिरे। कि वो ठाकर इस संसार में सिरे, जो चारणां रो चाकर बण रहे। वो ठाकर तो चारणां रा अधीन हा। और मांडे हामे जोता के बाजी साहब म्हाने कांई केवे, म्हे कांई आदेश री पालना करां। आ बात मैं कोई बणार नहीं कह रियो हूँ, आ बात इतिहास में लिखियोड़ी बातां है। छोरा छोरा करियो तो छोरा कैरा हुणे, वो तो हुणियो कोनी, हुणी अणहुणी कर दे के घणा ही एड़ा बाजीसा आवे। लेकिन ठाकर साहब रे रावळे में पौढ़िया कानां में बात सुणी, अरे छोरा, छोरा देख बाजीसा कोई काम है। आएगा, हाँ, के रे छोरा होको भर ला, छोरा होको भर ला। ठाकर साहब होको बियो, होको करियो, होको भरियो, भर आगे राख्यो। बादशाह ने रीस आ गई कि म्हारी हुक्म अदूली ठाकर नहीं करे, छोरे री इती हिम्मत। घोड़ो टोरण आळो ताजणो पड़ियो, हेरां थी काढ़ियो और चार चाबुक बाया, सड़न, सड़न, सड़न। पण वाह रे ठाकर, चूंकारो नहीं कियो, चुस्कारो ही नहीं कियो, ऊं ही नहीं की। वो बादशाह री रीस उतर गई, ठाकर साहब जा पाछा पौढ़ गया। सूरज आपरी माँ रे घरूं निकलियो, जाजमा ढली पाछी कोटड़ी में। बादशाह ने रीस आयोड़ी पूरी रात री। कि ठाकर साहब, छोरला बड़ा बेकार है। कान सारो ही को दे ने, हंकारो ही नहीं दे बेटा। कि हुक्म आपरे छोरा हूँ कांई करावणो है, आपरे तो म्हारे जैड़ो छोरो हाजर है, तो आप केड़ा हाजर हो? तो राते होको मैं तो आपने भर दियो। कि आप मने होको भर दियो? कि हाँ सर। तो पछे मैं वो चाबका केरे बाया? कि वा पीठ आप म्हारी थपथपाई। वो में देखो आप ठाकर साहब री उदारता कि वो चाबका नहीं, वा पीठ आप म्हारी थपथपाई। होके री शाबाशी दी मने। बादशाह ने बड़ी आत्मग्लानि हुई। तो अरे, मैं नशे रे चकचूर होयोड़े खंगार सिंह लाडखानी रे मैं एक कोरड़ा बाया, बड़ो अपराध कियो। ठाकर साहब कहे, बादशाह, कोई गतागम में कोई सोचण विचारण री बात नहीं है। आप माईत हो और वो माईत री मोर थपथपाई मने, आप मने शाबाश दियो। बादशाह कहे, खंगार सिंह, म्हारी इच्छा नहीं हती कि मैं थारो कोई गीत बणाऊं। म्हारे मन री लहर है, मैं इयां अबदेणी गीत नहीं बणाऊं। मैं परीक्षा में पास होया, मने कोई रे माथे दूहो ही नहीं कहूं। म्हारी इच्छा नहीं हती कि मैं अबार आऊं लाडखानी खंगार सिंह ने कोई गीत हुणाऊं, लेकिन नहीं। आज तैं मैं माडे गीत केवा लियो। तो कांई वो बादशाह एक दूहो कह्यो, लाडाणी जस लूटियो माडाणी जग माय, अरे कीरत हंदा कोरड़ा उत जाता जुगां न जाय। हे लाडखानी रा वंशज, तो माडे ही म्हारे हूँ जस प्राप्त कर लियो, म्हारी इच्छा नहीं हती, माडाणी जग माय जबरदस्ती तै लूट लियो। अतः तै जके म्हारे हूँ कोरड़ा खाया है, ए कोरड़ा सदैव रे वास्ते अमर हो गया। और मैं आपने बड़े दावे रे साथ कहूँ, मैं मूंजासर में भी कई लोगों को पतो करियो कि भई उदयराम जी री आज संतति कोई है, उणरे पिताजी रो कांई नाम हो, वो और कोई कविता लिखी कांई, कोई नहीं जाणे उदयराम जी। लेकिन उदयराम जी जको खंगार सिंह लाडखानी रो गीत बणा गया, वो गीत रे साथे उदयराम जी भी अमर है, वो ठाकर साहब भी अमर है। मैं आपने वो गीत साझा करूं, कांई हृदय स्पर्शी गीत कह्यो डोकरे। वो कह्यो कि धर्म रूप शेखा तिलक नमो चित धारणा, हे शेखावतां रा तिलक, वारणा लेहूं वंश रा उजाळा, तो बिन सहे कुण खीज खटवरण तणी, अणी माठे कळू रतन वाळा। कि हे खंगार सिंह, तू शेखावत कुल रो तिलक है। मैं थारा बार बार वारणा लेऊं, मैं थारे माथे बार बार बलियारी जाऊं। क्यां कि तो बिन सहे कुण खीज खटवरण तणी, कि खटवरण ने जके री आ जकी खीज है, जके री आ रीस है, वो थारे बिना कुण सहन कर सके? अर एड़े माठे कलयुग में, अणी माठे कळू रतन वाळा, ई कुण सहन करी कळू में? आज तो लोग तणे माथे तेग है, भले बाजी सा और भले जी सा, वो कुण परवाह करे? लेकिन ई कळू में तू एक ही जाए। आगे कांई केवे वो कि एळा मंझ खिमंत कथा राखण अमर, आ दीपायमान, आ कथा तैं अमर राखी है। क्रीत होई चहूं दिस गढ़ां कोटां, समग्र गढ़ां कोटां में थारी आ क्रीत फैल गई है। के सुरनयन खंगारे बिना कुण सांसवे, चारणां चाबकां तणी चोटां। के हे खंगार सिंह, थारी जकी आ कथा है, ई पूरे गढ़ां कोटां रे मांय दीप्तिपायमान रही है, देदीप्यमान हो रही है। क्यों कि थारे बिना, इतो समर्थ होते हुए भी थारे बिना चारणां चाबकां तणी चोटां, कि चारणां रे चाबकां री चोटां थारे बिना कुण सहन करे? अगर कोई दूजो होतो तो वो चारणां री कांई स्थिति होती, लेकिन तैं तो वो मोर थपथपाई मानी, शाबाश मानियो। आगे कहवे कि वंश 36 मंझ राव राणा वदे, पूरा 36 वंश थारी वंदना कर रिया, थारी प्रशंसा कर रिया। और कृपण देखे संके आप कानी, जका कंजूस है, मन मठिया है, मन काटा है, थारे कानी देखे और संके कि खंगार सिंह कांई दान कर दे, खंगार सिंह कांई बात अमर कर दे। कि कृपण देखे संके आप कानी, कवियाणा तणा बप फतारा कळोधर, खिमे कुण ताजणा लाडखानी। कि हे फतेह सिंह रा वंशज, हे फतेह सिंह रा पोता, कवियाणा रा जका चाबक है, खिमे कुण ताजणा लाडखानी, कुण खावे थारे बिना, तू ही खा सके। कि मांगणा भरे डंड जिके मन मांगिया, जको भी आवे थारे कने कोई आशा ले मांगण आलो, तो मन मांगिया वेरो डंड भरे। कि मांगणा भरे डंड जिके मन मांगिया, दान गेवर बिड़ंग लखां दीधा, तैं हाथी दिया, घोड़ा दिया, ऊंट दिया। कमल जगदेव, के कमल जगदेव जिम छातपत कूरमा, अर कोरड़ा पृथ्वीसर अमर कीधा। के जिण भांत जगदेव रो कमल पूजा प्रसिद्ध है, जको जगदेव पंवार माथे रो दान कियो, वो जको पृथ्वी में प्रसिद्ध है, उणी भांत थारा कोरड़ा, कोरड़ा पृथ्वीसर अमर कीधा। अब मैं पाछो आपने एक बार गीत पाछो सुणाऊं, वो तो मैं आपने थोड़ो अर्थ कर बतायो। अबे के धर्म रूप शेखा तणो तलक नमो चित धारणा, वारणा लेहूं वंश रा उजाळा, तो बिन सहे कुण खीज खटवरण तणी। अर अणी माठे कळू रतन वाळा, यळा मंझ खिमत कथा राखण अमर। अर क्रीत होई चहूं दिस गढ़ां कोटां, सुरनयन खंगारे बिना कुण सांसवे। अर चारणां चाबकां तणी चोटां, न वंश 36 मंझ राव राणा वदे। अर कृपण देखे संके आप कानी, कवियाणा तणा बप फतारा कळोधर। अर खिमे कुण ताजणा लाडखानी, मांगणा भरे डंड जिके मन मांगिया। अर दान गेवर विड़ंग लखां दीधा, न कमल जगदेव जिम छातपत कूरमा, कोरड़ा पृथ्वीसर अमर कीधा। धर्म रूप शेखा तलक नमो चित धारणा। तो किणी दूजे कवि कह्यो कि कवि पातां रा कोरड़ा, खमिया तैंज खंगार, अरे मद तारां छाती मही, वो पच पाकिया अपार। कि हे खंगार सिंह, जका तैं कवियां रा जका कोरड़ा खाया, वे कोरड़ा जका अदाता रा, जका अनुदार रा, उवारी छाती रे माया गड़ यानी पीड़ हो परार वे फूटिया। मद तारां छाती मही, उवारी छाती रे माय वो पीड़ हो परार पच यानी दुखणिया, दुखणिया। क्यों कि थारी कीर्ति वां हूं सहन नहीं होई। पच पाकिया अपार। अब आप कल्पना करो कि वो केड़ा राजपूत, कल्पना कर लो एक बार कि वो कितनी सहनशीलता, कितनी धैर्य, कितनी समर्पण भाव, कितो सम्मान भाव। इरे वास्ते तो उमरदान जी लालस कह्यो कि छतरियां साथ नातो छतो तो चोली दामण चारण। कि चोली रो और दामण रो जको रिश्तो है, वो चारणां रो और राजपूतां रो रिश्तो आज भी है। मैं आ नहीं कहूँ, आज भी उड़ो रो उड़ो है। आप म्हारे हूँ तो स्नेह राखो, मैं आपरे चरणां में, उण खंगार सिंह जी लाड़खानी रे चरणां में, एड़े निडर कवि उदय राम जी रे चरणां में मैं सादर वंदन।